बरगढ़ में पुणी 3 कफ सिरप माफिया गिरफ होती विपुल परिमाण कफ सिरप जबत होती गत 22 तारिख में जिलार विभिन्न अंचल में विभिन्न थाना पक्षर चढ़ाऊ कर 7,800 कफ सिरप जबत कर मामलें 58 जन को गिरफ कर तेबे यह लिंक आउ 3 जन को गिरफ कर पुलिस से 8,380 कफ सिरप जबत कर दिल्ली जो कंपानी कफ सिरप जोगाण करुच्ची से कंपानी आकाउंट 32 लाख टंका जबत कर बरगढ़ एसपी सूचना देते। गत 22 तारीख हमारे टाउन थाना रे 528 नंबर केस होता एनडीपीएस रे से केस रे हम पखापाखि 8,000 बोतल कप सिरप से केस रे 6,500 थिला आउ डिस्ट्रिक्ट रे आउ 7टा केस आउ कराई थिला टोटल 7 केसेज रजिस्टर होइथिला से दिन आउ से सब केसेज रे मिसई कि पखापाखि 8,000 बोतल कप सिरप सीज होइथिला आउ 58 लोगों को से दिन अरेस्ट कराइथिला सेही केस रे फर्दर जेते बेले हम तदंत करले तो से केस रे जे एक्यूज थी ताको इंक्वायरी कला बेले जाना पड़ला कि से कुठिरु से आणुथिला तो से केस रे हम गोटे टीम करी के पठाइले सेही ठिरु हम टीम काली आउ 8,380 कोरेक्स रे बोतल सीज करी छी आउ जे मेन दुकान वाला अछि ताको भी अरेस्ट करी के आनी छी आउ ता सहित आउ 2 जना अरेस्ट ही छी जे ये सप्लाई चेन रे इन्वॉल्व थिला और जो हमारे सप्लायर थिला जे कंपनी डिस्ट्रीब्यूटर अच्छी दिल्ली रे कंपनी जे सप्लाई करू छी ये कोरेक्स